कथे बहिनी, जा ओला भात रांधे ला कबे कथे या। मोला भात रांधे ल कहत रहिसे। हाँ बहिनी। मोला भात रांधे ल नी आय। भात रांधे ल नी आय? नी आय। त ते ह नी रांधबे त कोन ह रांधही बहिनी? ते ह रांधबे। मैं ह रांधहूँ तेला ते ह खाबे? हाव। अई त ते का करे बर आय हस इहाँ? मैं जे काम बर आय हों ते काम बर आय हों केहों ना। नी लगे बहिनी। चल बहिनी रांधबे या। मैं नी रांधों, नी रांधों। आई ओतिक दिन ले बुता ल मैं करत करेंव बहिनी, अब मैं नी करेंव या। एक ले दू झन ना, ये गाँव के मन ह देखही ते मन का कही, आई बड़की ल देख ले, दिन भर कमात हे, नेवन्निन हे, ते कहींच बुता नी करे, कोढ़निन हे कही बहिनी, चल वो रांधबे। मोला नी कहय, तोला कही। आई मोला का कही? देख तो नेवन्निन हे, दुनिया पहिले बुता तियारथे। हाँ। अब बड़की भीतरी में खुसरे रथे कही, तुही ल कही। ओइसन नहीं कहे बहिनी, चल बहिनी रांधबे, चल बलात हे बहिनी, चल रांधबे वो, चल। देखे, देखे, देखे। चल बहिनी। आज ले मोर आदमी ह हाथ नहीं धरे हे, अब ये हाथ धरे ये होथे, एकर रोना ल पाड़ो ते ह। दाई। एकर खटिया रेंगा, 15 साल होगे मैं घर में आय, मोर आदमी ह एक मुटका मार नी खाय, ते आज ए मोला मारत हे का? नास होय ते ह। तोला नास होय मत का मोला ते ह। त का कहों तोला रे? त ते ह नी रांधबे, त तोर बाप ह रांधे ला ये रे। त बाप आबो में मत जाते ह। बाप आबे मत जाते, त रांधबे नी ते का बुता ल करबे रे? नी रांधों, नी रांधों। ते ह रांधबे तब हम बहिरी ल कमाबो, हम रांध के तोला बोझवाए बर नी रांध। चल रांधबे, चल। चल देखे, देखे, देखे। चल रांधबे। या दाई हाय, या दाई हाय, या दाई हाय। यह काय कथों मैं? हाँ? यह दे चला डारहूँ, चला डारहूँ, चला डरिस। कहीं झगरा न कहीं, यहाँ फोकट फोकट बामण मारे लड़ाई झगरा होत हे। आई, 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 ले देखत हस बहिनी, आदमी असन ल नी चिन्हत हे, आदमी असन ल मारत हे, ते ह भोगबे रे, भोगबे, भोगबे। मैं नहीं भोगों, नहीं भोगों। आई, ते ह नरक में जाबे रे, नरक में जाबे। हम नहीं जान, नहीं जान। त का में जाबे रे? हम ट्रक में जाबो। अब वो बने कथों त ट्रक में जाबो कथे। चल बहिनी, ते रांधबे या। मैं नहीं रांधों। ते नहीं रांधस? हाव। त कोन ह रांधही वो? ते ह रांधबे। हम नहीं रांधन बहिनी, ते ह रांधबे रे बिलई, जादा लंग मत कर, कहाँ कहाँ ले मोरे घर बला रहिस। ते बिलई बिलई मत कह रे। आई बिलई बिलई नहीं कब रे। भजिया नाक के। ते ह रे, गोटारा नाकी के। गोटारा नाकी कहा था। त नहीं कब रे। मारहूँ त वहाँ दम फेंकाबे। कोला मारबे रे? मैं ह तोला मारहूँ, ते वो इहाँ लो पलट फेंका, तरिया को पलट जाबे, बराबर मुठा भर मांस नहीं बहिनी, चल रांधबे नहीं तो लो, भवाक फेंकहूँ त पलट जाबे ते। काला खाथे, काला नहीं, भैंसी असन मोटाथे। त मोटाबो नहीं रे। ओसन का भैया हा, एहे का डारते। का का डारते रे? एक झन लइका के सुख दे नहीं सकत हस। ते रंग रंग के बात गोठिया रे। देखबे बहिनी, दू ठन दांत ह नहीं टूट गे हे ते ह। गोठ गोठिया। त मोर दांत ह तोला सेंधाथे का रे? मोला तोला नहीं सेंधे रे। कहाँ कहाँ के डोरा कना के। 15 साल होगे, लोग ना लइका। वहाँ देखा था तोला छोटे छोटे मन के। काकरो आंगनबाड़ी जात हे, काकर शिशु केंद्र जात हे, तोर तो मुसवा केंद्र घलोक नहीं जा रे। आई मुसवा केंद्र नहीं जा, नहीं जा। ते ह चल वो घाटा सीधा, जे काम ला करत हस, तेला कर, रंग रंग के मत गोठ। खटिया रंगा मारहूँ नहीं तो पलट फेंकही गौकिन या। वो दिमाग ला खराब मत कर ते हा। ए पेरेला हे मोर पेरेला गौकिन वो। पहले मैं बोजों का। तो बोज तोला कोन ला बोजबे ते हा रे? कोन ला बोज? तोर छाती में भजिया ढुलावत हे। आई, आई, आई। मारत हे। हमन यहाँ मार खा ला हन। मार नहीं खा ला हन रे। तोर नास हो, तोर छाती में बाजार बैठोते। तोर छाती में मड़ई बैठोते। तोर छाती में भजिया ढुलाओ रे बिलई। तोर छाती में मिर्चा भजिया ढुलाओ रे बड़ रही। तोर छाती में मड़ई होतिस रे। तोर छाती में घुघुआ बैठ के नरियाए रे। एकर मुर्दा रेंगे तेकर मरना नहीं है बहिनी। ए मरतिस ना, ते मैं गाँव झारा झार खवातेंव गौकिनिया। अउ ते मरते ना, पाँच छह गाँव ल बला के झारा झार खवातेंव रे। अब ना ऐसा करते, और मार ना खोज। डौकी। ते मोर मरना खोजत हस रे। तोर नाश हो रे, तोर मुर्दा निकले, तोर खटिया निकले, तोर नाश हो जाए। नाश हो जाए मत कह मोर ते हा। ते का करबे रे? ओला भेज। ओला भेज कर, ले भेज देथन दाई ओला। आई सुनत हस या? काय हो? तोला बलात हे वो। काबर हो? का होत रथे तो कोन जनी भाई? का हो गयो? चुप ना। का बात हे, कहीं बताना चेताना हे, न्याय नहीं करत रहता। काय? ते मोला लाहक बना के नहीं। हाँ। ते रख डारे। त का हो गे, मैं तो रखे छो। अब मैं रही गया हूँ। हाँ। अब मैं नहीं रहा हूँ। त ते कहाँ जाबे तो? ये नहीं रहा कथे, चल का करे रखा तो? लेगना और दुपट्टा चना बारी में लेके आओ ना। चुप त। तो करत हस। कहीं बात ला पूछत रहबे। तो नहीं रहा, नहीं रहा कथे ते। नहीं रहा निकाल कथे ले ओला। निकालो, चरर चरर करत रह। चरर चरर निकाल ही। हाँ? अब मैं नहीं रहा। अरे काबर नहीं रहा? मोला बांटा दे। आई, मार कमा भरे हस रे, ते बांटा लेवइया हस। चुप। हाँ, लेबो रे, लेबो। ते का बांटा लेबे रे? हम कहीं का रे, कहीं के। काला कहीं का हो? हाँ, ते चुप रहे, रवि कर। अब तहूँ चुप भी कर खड़े रह, मैं बता देत हूँ। तुमला बांटा चाहिए नहीं? हाँ। हाँ, त चुपचाप रहे रहो, मैं भैया ल बला के लात हूँ। ए, भैया। खटिया रेंग देती तो गौकी पे, एला बोल फुट्टा के देखे नहीं है। कहाँ, कहाँ मोरे किस्मत में, ए हाँ। ए भैया। तो गौकी ने, कहाँ, कहाँ हमरे घर पेरे ला, कहाँ रहे रिसो ये हमरे घर, हमार घर के दूसरा नहीं मिली सो ये, ए कहाँ, कहाँ बिलाई। अरे, आ तो गई। नाक में ठिकाना, अरे, आ तो। ना मुंह में ठिकाना, ना कान में ठिकाना, ना दांत में ठिकाना, कहाँ पेरे ला है गौकी ने। अरे, आ तो का? का बात है जी? अरे, चल ना घर डहा, काबर तोर छोटे बहू खाना बना है। अच्छा। त दोनों भाई बैठ के खा ले, वैसे तो बनाए बा। अच्छा, छोटे बहू हा खाना बना है। हाँ। तेला हमला दोनों भाई जाके खाना है। खाना है। ये बात है। ले चल रे भाई। ले चल। एका खटिया रे गे ते हमार घर पेरे ला है गौकी नो, कहाँ, कहाँ कर? नाश हो दीते तो नाश हो जाती। तोरे नाश हो रे। तो नाश हो रे। तो नाश हो रे, फूल ही बता। भगवान करतिस। हाँ? भगवान करतिस ते। का करतिस रे? तोरे हम सुसु निंग जातिस। कामे रे? तो नाक में। तोरे निंग जा रहा रे। तोरे सुचका नाक के मार भजिया नाक आती चढ़ावे पहिली नाक हा। आल पाल भुलाक जाई सुसु तैसे। ते आनी बानी के मत कह हमला रे। आई नी का बोले? कहाँ, कहाँ ला पेरांता का तरकी ते कहाँ के हो रे? हमार घर ते यहाँ पर कहाँ, कहाँ हमरे घर पर ऐसो ये दूसरा नहीं मिली तो ये हमार घर के ला। ए! का? ओड़ा, ए, चुचरी, ओड़ा भैया आहे, अउ एकर तुहर माते हे त बने लगथे तुमला। अई त पाछू डहर ले तोर भाई आही त हम का जानबो? ओ, पाछू डहर ले आही तिहा ले, ओ खांसत नहीं, खखारत आही। काबर तुमन त एकर मात गे हो? हाँ? हम माते नहीं हन दई। काबर? हम आधा पौवा ल मारे भसन। वाह, तुमन हम हा दारू पिए हे तेला मतई कहत हो। अरे वइसन नहीं कहा, वो झगरा में माते हो, झगरा में। उड़न भैया आहे, सब बात ला सुनत त तुमला बने लगथे। आई तोर भैया आहे? त नहीं। आई पाँव परत हो। खुशी रहो, खुशी रहो। ले आओ, ले आओ, ठीक है, ठीक है, रहन दो। ले, खुश रहो, खुश रहो, मांग भर सिंदूर, हाथ भर चूड़ी अमर रहे तुहर। ये देखा, मैं जस्ट घर में आ हो, त इकर झगड़ा लड़ाई के मारे मोर पेट भर गिस हे। अभी सुग्घर अकन प्रेम से मुड़ी ढांक के आइस हे, पाँव परिस हे, मोर जीव जुड़ा गे। का बात हे नकुल? अरे पूछना ही मन लगा, का बात हे तेला मैं कइसे बताहूँ? छोटकी मन। आई काय बताहूँ? छोटकी मन। मोर गोठ ला उरकेच नहीं हे, तुमन का क्या करथो? ओ बेंदरी हे, ओ बेंदरी, लाल बेंदरी, करिया बेंदरी। देखो गा, अगुहा अगुहा तुमन तिरछे तिरछे मत गोठाय करो ना। का बात हे, काबर का होत हो, कइसे होत हो, तुहर कारण का हे? काला बताबे हो? बताहू। बताबे ते निंदा घलो के। का चीज बर? तुमन पतियाहू तब हमन पतियाबो हो। मैं बताहूँ त तुमन पतियाहू? हव। ओसन बात नहीं हे हो। तुमन बताहू त मैं पतियाहूँ। सुनत हो? हाँ, का बात हे? ए दे, आजेच के बात हरे। हाँ, आज तो छट्ठी होइस हे। हाँ, सहू यहाँ छट्ठी होत हे कहिके। हाँ। बिहने ले काम करे ला आबे चुचरी कहिके बता गे रिहिस हे। अच्छा, तुमला काम में बुला रिहिस हे। हाँ। त मोला बिहने ले काम बुता करे ल जाना हे दाई कहिके, हाँ। रानगढ़ के नहाय ल गेंव। बने करे हो। त मोर नहा के आत ले सफो साग भात ला खा के, अरे ते अतिक अतिक भात ला बचा दे रिहिस हे। हाँ, हाँ। कढ़ाई ल देखेंव त जुच्छा। एको ठन नइ रिहिस हे। एको कन नइ रिहिस हे। त तुमन काला खाए हो? कढ़ाई चाट के खाएंव, हाँ। सफो कढ़ाई भोंगरा होगे। ओहो। अतिक इंकर मन के जीभ ह तेज हवे, अइसे चाटिस त वो भोंगरा होगे कढ़ाई ह, आल पाल। अइसन अइसन, अउ काला बताबे हो, अब्बड़ गारी देथे, अब्बड़ गारी देथे मोला। बस, बस। कतको कमाथों तब ले। बस होगे, होगे। बड़की मन। अई काय बताओ ना हो। हमला का सुने ल मिलत हे भाई? अई का सुने ल मिलत तुमन ला? वहाँ तो छोटकी बहू ह बहुत तुंहर मन खिलाफ बताथे भाई। काबर अइसे करत हो? ओकर बात ह सब झूठ होथे हो, वो सब ला झूठ बोलत हे हो। सब बात, एकर बात झूठ हे, तुंहर बात झूठ हे। अई ओकर बात ह झूठ हरे हो। लेकिन ना तुमन ह एक घर के बड़की हरो। तुमन छोटकी ला चलाते हो, रेंगाते हो, बताते हो, कहीं कहीं काम बुता सिखाते हो, त वो सीख जातिस, मान जातिस। अई सुना तो हो, अई कोनो बात ला मानतिस, अउ कोनो बात ला मानतिस, अउ मोर सन में रातिस, रेंगतिस, रेंगा के नइ होतिस त रेंगतेंव या, ओहर मोर बात ला नइ माने हो। लेकिन बड़की मन के धरम होथे ना, छोटे ला समझाए के, बताए के। अई धरम तो होथे हो, फेर सहे के लइक ला सहेथे, अउ नइ सहे तबे बात आथे हो। ये बात तो सही हरे। काला कबे हो? हाँ। तुमन कथो नहीं, आघू आघू तुमन जाते हो, पाछू पाछू, ए, छोटकी रेंगाते हो कहिके। हाँ। एको के दिन ओकर ले अघवा जाथों हो मैं हा। ये बनेच करथो। त बड़की माँ तो कथे कि बात ला माने नहीं अइसे कहिके। मान तो हो, झूठ बोलथे। अब मैं रहे नइ सकूँ इंकर मन से। त कहाँ रहूँ? मोला बांटा चाहिए। अरे, बड़ा विचित्र हे यार। ओतिक दिन होगे, एक घर में दो सउत ह बांटा कभू नइ होय। ना आज तक से हम सुने नइ हन। अउ तुम कथो कि अभी 2 दिन नइ होय, 4 दिन नइ होय, अउ तुमन बांटा मांगथो? हाँ, नइ दे बांटा। बांटा देव। नइ दे बांटा वांटा। हम कहि के आहन। कहे हो तो बात ला छोड़। हमला बांटा देव। लेकिन एक सौ वो कइसे करही मोबाइल ला? बतात हों तुंहर। वो मोबाइल ला कइसे करही वो? कोन जनी भाई? अरे जान दे ना, देखथन कहाँ लगाथे ते। हेलो। हेलो। थाना लगे हे का? हाँ, डोंगरगांव थाना लगे हे, बोल ना, कोन बोलत हस? लंबोदर भांटो हावे का? लंबोदर भांटो? हाँ। वो तो नहीं हे। कहाँ गए हे? वो डहा घूमे ल गए हे। ओला बुलाओ ना। हाँ, हाँ, आगे, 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 आगे। तोर सारी चुचरी बोलत हे कहिके बताओ तहाने। हाँ, जल्दी बोल। यही। हाँ, आगे, आगे, बोल। हेलो। हाँ, चुचरी। हाँ, भांटो। हाँ, बोल। पाँव परत हों भांटो। खुश रहो सारी। ये दे, मोला जाम सरार में बना के ला हे। कोन हा? इंचे बना के ला हे ना भांटो। त कोन ला हे बना के? तोर साढ़ू के नाम। हाँ, हाँ। नकुल, नकुल। अच्छा, नकुल हा? हाँ। मोला बना के ला हे भांटो। त का होगे बना के ला हे मोला त? नाना गति करके मारथे, पीटथे। अरे, त कइसे करे के? अब बांटा मांगथों, बांटा नइ दे भांटो। अरे, दिही काबर नइ दिही? नइ देव कथे, ओकर नाम से रिपोर्ट लिख तो भांटो। हाँ, ले बता। तोर साढ़ू के नाम ला लिख ना भांटो। हाँ, ले लिखत हों, बता ना। नकुल। नकुल, हाँ, लिख डरे हों। हाँ। अब एक झन अउ हे भांटो, ओकर बड़े भाई। ओकर का नाम हे? सेखिया गदर के हा। दबा के पहने रथे नाच बटुआ। डींग ला देखबे भारी। पूजा जादा देवत हे रोगहा गदर के हा। अरे तो ओकर नाम ला बता ना, काबर बखानथस ते फालतू। ओकर नाम भांटो। सुनील नाम हे, सुनील। सुनील? हाँ। चल ले, ठीक लिख दे हमें ना। मैं जाथों। हाँ, लिख भांटो, लिख। लिख डरे हों, लिख डरे हों। अच्छा झोरबे भांटो, अच्छा झोरबे। ओला अलकरहा झोरहूँ, ते चिंता मत कर, ते मोर सारी हरस ना। हाँ। ओला अलकरहा सोंटिहूँ, ते चिंता मत कर। हाँ भांटो। ए, सुन ना। काय? कहाँ फोन लगा हस? काबा? कहाँ फोन लगा हस कथों? थाना लगा हूँ। काबा हो? तुमन बांटा नइ देन कथो ना? नहीं, हमन तो बांटा देबो, मजाक करत हन, तेला घलो नइ समझस। नहीं, मैं नइ लेहूँ। नहीं देबो ना। मैं नइ लेहूँ कहत हों ना। अरे देबो कथों ना, मैं बता दे हों। देबो का, देबो बांटा। अउ देबो देबो कथे भांटो, कइसे करों? अरे देबो कथे त ले ले। ले ले। देहूं ना? हव। त तोर साढ़ू के नाम ला काट दे भांटो। हव, दोनों झन के काट दे हम। हाँ, दोनों झन के काट दे। हव, हव, ले ले, ठीक हे, ठीक हे, नाम ला कटवा दे रे। ए भैया, हाँ? ए मोला ते बांटा दे दे मोर भाई। ये तो बड़ा काम, मैं तो एकदम लड़की समझत रहेंव यार। ता ये तो देख ना। थाना में का रिश्तेदार भांटो रथे कर। हव, हव, ले बांटा दे देते हैं। रहा थाना लगा बात करथे, हमर जीव पोट ल करथे। हव। ता तुमला बांटा चाहिए? हव। त ले सुनो, मैं खेत खार घर कुल में सब झन बांट देथों। ये बीचों बीच हे, ये सीधा लाइन गे हे, ये जितना लाइन में हावे ना, ते घर के लगे हुए पूरा खेत खार हावे हमर। अउ ये प्लाट हा सच के घर हे, यानी बिल्डिंग, अउ तुम खड़े हो, ते हा खपरा छानी हे। अउ तुम जइसे जइसे खड़े हो, वइसे वइसे मैं बनत हों। ये सीधा ये बीचों बीच बिल्डिंग वाले घर हा बड़की के, अउ खपरा छानी वाले हा छोटकी के, मतलब तुंहर। ओ पार हा बड़की के। बड़की के। ए पार हा मोर। छोटकी के, हाँ, तुंहर। मोर हा खपरा वाला हे। हाँ। अउ ओकर हा बिल्डिंग। बिल्डिंग वाला हे। अउ ये बिल्डिंग के दरमियान से सीधा ए पार जितना गादर खेत हे, माई धान होथे, ओ हा बड़की के, अउ जितना ये पार भटुर्री हे, हल्का धान होथे, 90 दिन, 95 दिन के धान रथे, ओ हा डिपरा खार तुंहर ए, अउ वो भर्री खार तुंहर ए। नार हा बड़की के। हाँ, बड़की के। भर्री हा मोर ए। तुंहर ए। त होगे। हाँ, होगे। अउ अबे मुनगा पेड़ हा। अच्छा, ये मुनगा पेड़ हा? हाँ, भुलात रहिस हा। अइसे लाइन में देखबे तो सीधा ये लाइन के हिसाब से पेड़ हा तुंहर ते हावे। अउ जादा फरे लट लट ले ते खाना ये परेसोर में हे बड़की धान। त पेड़ हा तुंहर ए, अउ जितना फरे हे फर हा, ते हा बड़की के। फर हा बड़की के। बड़की के। पेड़ हा मोर ए। तुंहर ए। बड़की हा फर ला चुचरही, अउ मैं हा पेड़ो ला चुचरहूँ। ओसे बात नहीं हे गा। मांग झांग के खा लू, बांट बिराज के, त सबो झन खाहू। मोर पेड़ ला सी के बताए, मैं तरी ल काट दूँ। अब ले भाई तुम्हर विचार। अब होगे ना, अब तुमन ये घर में शांतपूर्वक से रहो। आज के बाद ये झगड़ा लड़ाई मोर कान तक आवाज नहीं आना चाहिए। ए ददई, हाँ, जात नोनी टंगिया लाबे धार वाला। जाना हो। ओ टंगिया ल कइसे करही ओला पूछ तो पहिली। ए, छोटकी हो, ओ नोनी ला टंगिया मंगात हो, त ओ धार वाला टंगिया ल तुमन कइसे करहू? वो दे, ओला। अच्छा, ये ये मोर भाई ला। बांटो। त एला हमन ठाढ़े मसल के बांटबो? अरे बांटा भाई बांटा, बरोबर बांटा होना चाहिए। अउ कइसनो बांटो। तेला मैं कइसे बांटूं? त दिमाग घलोक नहीं हे तुंहर करा। कइसन दिमाग? बीच ला काटो, ऊपर तन हा बड़की के, खाल्हे तन हा मोर ए। हाँ। बीच ला काटबे त एकर का होई? सत्यानाश नहीं हो जाई? मरे चाहे बचे, हमला का करनी, बांटा भाई बांटा। हाँ, ले, यहू ल मैं बांट देथों, तुमन चिंता मत करो। देख नकुल। हाँ। तहूँ सुन ले। एक हफ्ता ले बड़की डहन खाबे अउ एक हफ्ता ले छोटकी डहन खाबे अउ कमाबे। हाँ। होइस, ठीक हे। त एक एक हफ्ता। एक एक हफ्ता। दोनों डहन। दोनों डहन। एक एक हफ्ता के पारी हे। त एक एक हफ्ता कथो, त मोला समझ नहीं आत हे। अरे हफ्ता ये दे, सम्मार, मंगार, बुधवार, बिरस्पात, सुकरार, शनिचर, इतवार, ये हफ्ता होथे। त मोर डहन दिन में रही त रात में रही? मोला विचित्र पूछथे यार। दिन अउ रात ह एक हफ्ता होथे। रात अउ दिन एक हफ्ता रही। नहीं, मोर डहन रात में रखो। त रात में रही अउ दिन में ओ डहर। त हाँ। रात में तुंहर डहर रही त ये ह का बुता ल करही? अब ये दे, हवा बादर आथे, पानी गिरथे, हाँ। खपरा वाला घर हे। हाँ। त ऊपर में कोन ह चघही? मैं चघे नहीं सकों। त रात कुन पानी वानी गिर दिस त? पानी वानी गिर दिस त वो भर्री घला हवे। त वो खेत ला कोन ह बनाही? त रात रात तुमन ह कइसे कमाहू? मैं लाइट लगाहूँ, अब कमाहूँ ओला। अच्छा, लाइट बार के तुमन काम करवाहू। हाँ। ले खैर कोई बात नहीं, तुंहर विचार। तुंहर डहर राते में रही के दिन में रही? तुंहर डहर रात में, इकर डहर दिन में। अब बनही। ले। बन गे ना? हाँ भैया, बन गे। मंजूर हे? हाँ, ठीक हे। ले मैं जात हँव अब। हाँ।